और सबसे पहली तो मैं जय जोहार बोलना चाहूँ मोर संगवारी मन ला, मोर दर्शक मन ला, जेमन हा हमर छत्तीसगढ़ी पिक्चर ला देखथे, अपन मया दुलार देथे। और संगे संग ये भी कहना चाहूँ संगवारी हो, हमर ये जो पिक्चर है I love you to, बहुत ही पारिवारिक पिक्चर है, तो आप मन एक बार अपन परिवार के साथ आवव, ये पिक्चर ला जरूर देखव। अभी रक्षाबंधन में जोन एक मैसेज दे हे, तो ओखर बारे में आप? संगवारी हो, ये फिल्म में हर एक चीज़ ला महत्व दे गे हे। जैसे कि सबसे पहली प्राथमिकता तो दे हे नारी मन ला, काबर कि नारी है तो ये दुनिया है। बोलथे कि नारी से दुनिया हारी है। हमर पिक्चर में भी ये डायलॉग हवे कि नारी से दुनिया हारी। तो संगवारी हो, हर एक चीज़ के महत्व होथे। एक माता पिता के का महत्व होथे, एक लड़की के जीवन में पढ़ाई के का महत्व होथे, एक बहन के जिंदगी में एक भाई के का महत्व होथे, ये हर एक चीज़ आप मन ला हमर फिल्म में देखे बर मिलही। एकर बाद आप मन के अवइया फिल्म के बारे में? एकर बाद अभी फिलहाल हाल में आप मन देखत हो मोर पिक्चर I love you to. एकर बाद नवंबर के महीना में 29 नवंबर को मोर फिल्म आथे बेनाम बादशाह। ओकर बाद जनवरी में आथे मोर जोड़ीदार 2। संगवारी हो, जेन जेन मन नहीं देखे हो, मैं अब आप सब झन ला कहत हों कि आप मन आवव, आप मन ला बहुत मजा आही हमर पिक्चर देखे में। फुल एंटरटेनमेंट है, फुल कॉमेडी मसाला आप मन ला देखे बर मिलही, साथ से साथ आप मन ला गाना भी बहुत अच्छा सुने बर मिलही। एक नया कोशिश करे हन, कुछ हटके गाना बनाए हन इस समय, तो उम्मीद है कि आप मन ला बहुत मजा आही, तो आप मन एक बार जरूर देखव। तो संगवारी हो, ये रहिसे फिल्म के हीरोइन मुस्कान साहू जी, और जेन बताइस हे फिल्म के बारे में। संगवारी हो, अभी 3 से 6 वाला शो में कुछ दर्शक हे जेकर से हमन जानथन कि ये फिल्म के बारे में, कि फिल्म वो कैसे लगिस। तो कहाँ से आए भाई? मैं ग्राम लभांडी से आया हूँ, रायपुर के रहइया हूँ। और मोला पिक्चर थोड़ा से बढ़िया भी लगिस, और जैसे कि एमा कॉमेडियन रोल है, थोड़ा से मोला लूज लगिस हे। मोहन सुंदरानी जी से निवेदन करहूँ कि अगले बे अगर अउ पिक्चर आही, तेमा कॉमेडी रखे, काबर कि छत्तीसगढ़िया में जो भाला भाखा बोली है, तो ओमा कॉमेडी से पिक्चर चलथे। और एमा जो है एक संदेश दे गए है, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के। एकर बहुत बहुत धन्यवाद करत हूँ मोहन सुंदरानी जी ला कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के। और एक ठो बात है कि एमा जो अमीरी और गरीबी के जो फर्क ला बताइस हे प्यार में, जो प्यार करथे एक लड़की और लड़का, जो ये दूर करिस हे। जी। तो ये मा जो कॉमेडी बोलत हो, तो कॉमेडी करइया जो नया नया है कलाकार, तो थोड़ा से का होथे कि नया मन ला, नया जोन करने वाला रहिथे, तो वो उतना नहीं आए, ठीक है, वो चीज़ है, पर जाके पुराना ला देखत देखत अपन मन के आदत हो जाथे, तो वही चीज़ ला देखना पसंद हो। जैसे एमा अभी मन कुरैशी अगर नहीं रहितिस, कोई दूसरा रहितिस, तो पिक्चर ला देखे बर बहुत आदमी नहीं आतिस। तो वैसे टाइप के है, नया चीज़ हरे, तो नया चीज़ ला अपन एक्सेप्ट करबो ओला मार्केट में। एकर अलावा अउ का का अच्छा लगिस? बहुत जोरदार है पिक्चर, देखे में बेहतरीन लगिस हे। और आप मन जो बात बोलत हो, वो सही बात है। अगर कोई कलाकार ला अगर मौका नहीं दी, तो ओकर कलाकारी निखर के कैसे आई? कैसे आई? अगर एक आदमी, जैसे मन पहली अनुज शर्मा रहिस हे, सुपरस्टार इस छत्तीसगढ़ के, अब मन कुरैशी वो लाइन में आ गए, तो अब छत्तीसगढ़ में कहीं ना कहीं मन कुरैशी भी अनुज शर्मा ला टक्कर दे चुका है। तो ऐसे होना चाहिए कि जो गांव के कलाकार रहिथे, ओमन ला भी मौका देना चाहिए। गाना कैसे लगिस गाना? गाना अच्छा लगिस हे, चंपा निषाद जो पूरा गाना गाए हे, एमा बढ़िया लगिस हे। संतोषी माता के गाना गाइस हे, बहुत अच्छा लगिस हमन ला। और ये पिक्चर में जितना भी गाना गाए हे, सब सुपर डुपर हिट होही। और हमर छत्तीसगढ़ के सब भाई मन के आशीर्वाद है कि हंस झन पगली फंस जाबे पिक्चर जो सुपर डुपर हिट होइस हे, वैसे ही I love you to भी सुपर डुपर हिट होवय और ये टाकीज में हमेशा हाउसफुल चलय। और दर्शक मन ला बेसब्री से इंतजार है 15 अगस्त के दिन, जो राखी के माहौल है, वो पिक्चर में बखूबी वो दिखाए गए राखी भाई बहन के प्यार ला। तो दर्शक हा ज़्यादा से ज़्यादा पिक्चर ला देखा, बहुत बेहतरीन पिक्चर है। तो संगवारी हो, ये रहिस हे दर्शक मन जेन हा फिल्म ला देख के अभी निकलिस हे।